પોરબંદર લોકસભા બેઠકના ભાજપના ઉમેદવાર મનસુખભાઈ માંડવિયા બે દિવસ માટે મત વિસ્તારના પ્રવાસે આવ્યા છે ત્યારે કુતિયાણામાં તેમના કાર્યાલયનો પ્રારંભ કરવામાં આવ્યો હતો જે કાર્યાલયમાં પોરબંદર ભાજપના દિગ્ગજ નેતાઓ ખાસ ઉપસ્થિત રહ્યા હતા મનસુખભાઈ માંડવિયા આજે સવારે પોરબંદર એરપોર્ટ પર આવી પહોંચ્યા હતા ત્યારબાદ તેઓ સીધા કુતિયાણા ખાતે પહોંચ્યા હતા જ્યાં મહેર સમાજ ખાતે લોકસભાની ચૂંટણી કાર્યાલયના ઉદ્ઘાટન પ્રસંગે હાજરી આપી હતી ત્યારે હજારો કાર્યકરો જય શ્રી રામના નાદ સાથે મનસુખભાઈને જીતાડવાની હાકલ કરી હતી આતકે તકે પોરબંદરના પૂર્વ ધારાસભ્ય અર્જુનભાઈ મોઢવાડિયા પૂર્વ કેબિનેટ મંત્રી બાબુભાઈ બોખીરિયા જિલ્લા પંચાયતના પૂર્વ પ્રમુખ ગોપાલભાઈ કોઠારી જિલ્લા ભાજપના મહામંત્રી અશોકભાઈ મોઢા તેમજ જિલ્લા ભાજપ પ્રમુખ રમેશભાઈ ઓડેદરા સહિતના અગ્રણીઓ ખાસ ઉપસ્થિત રહ્યા હતા मेरे पोरबंदर लोकसभा सीट के प्रवास के दरमियान मेरा दूसरा चरण का प्रवास भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता सम्मेलन में उपस्थित रहने का अवसर मिला भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता देश के लिए काम करने वाले कार्यकर्ता है हमारी पार्टी ने हमें सिखाया है नेशन फर्स्ट दल दूसरे और पार्टी के कार्यकर्ता अपने स्वयं को तीसरे क्रम पे देखते हैं जब अगले पांच वर्ष काल के लिए महत्वपूर्ण समय है, विकसित भारत की नींव रखने वाला है पांच साल के लिए मोदी जी देश के प्रधानमंत्री बने 370 प्लस भारतीय जनता पार्टी और 400 प्लस एन के साथ मोदी जी के नेतृत्व में सरकार बनाने के लिए भारतीय जनता पार्टी के बूथ के कार्यकर्ता कृत संकल्प है मुझे पूरा विश्वास है कार्यकर्ता के सामर्थ्य के आधार पर जनता के विश्वास के साथ आने वाले दिनों में हम नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में फिर एक बार सरकार बनाएंगे पोरबंदर में आज आप आए हैं पोरबंदर है, में पोरबंदर की विकास के लिए क्या कहेंगे क्या कार्य करेंगे हमारी सरकार की रीति नीति और कार्य पद्धति विकास तक है इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट हो लोगों की जीवन जरूरी व्यवस्थाएं उपलब्ध हो और इंडस्ट्रियल डेवलपमेंट हो ये हमारी प्राथमिकता रही है पोरबंदर लोकसभा क्षेत्र में भी हम सर्वग्राही डेवलपमेंट के प्रति ध्यान दे काम करेंगे मनसुख भाई बेदिवसना दिवस ना प्रवासे छे त्यारे कुतियाना बाद तेओ मढड़ा खाते आई सोनल माना दर्शने जई त्यार बाद केशोद तरफ रवाना थया हता नागेश परमार गुजरात न्यूज कुतियाना